अगर आप भी चाहते हैं आरके म्यूजिक का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को जरूर सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। डीजे सामीर हमके देव घर घुमाई जी रउआ बहरा से आई जी हमके देव घर घुमाई जी आइल बाटे सावन मन भइल बाटे पावन रउआ बहरा से आई जी हमके देव घर घुमाई जी। पर साल आवे के कहनी बाकी रउआ नहीं आईनी पर साल आवे के कहनी बाकी रउआ नहीं आईनी बबुआ के भाड़ा भाखलबा पैसे के रउआ भूल गईनी बोली जनी झूठ ना तो जाइब हमर उठ रउआ बहरा से आई जी हमके देव घर घुमाई जी रउआ बहरा से आई जी हमके देव घर घुमाई जी आइल बाटे सावन मन भइल बाटे पावन रउआ बहरा से आई जी हमके देव घर घुमाई जी। डीजे सामीर उनके देहल खेलताटे गोदी में सुंदर लाला नावा दोनों बेकत चलल जाई कान्हा पले के कामरवा अनिल बिहारी लखन बाड़े तैयारी दिन से जनताड़ा पाई जी हमके देव घर घुमाई जी रउआ बहरा से आई जी हमके देव घर घुमाई जी आइल बाटे सावन मन भइल बाटे पावन रउआ बहरा से आई जी हमके देव घर घुमाई जी टिकट वाली बुक हमारा भइल बाटे बुक रउआ बहरा से आई जी हमके देव घर घुमाई जी रउआ बहरा से आई जी हमके देव घर घुमाई जी। आरके रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज।